लारे बैठा जगह आप सब जय बोलो, क्योंकि जय में तो फायदो ही फायदो, नुकसान वाली कोई बात है कोनी। अरे प्रेम हूँ जोरदार जय परी बोलो तो जितरी बो जय री आवाज जावे, इतरी बो पाप नेड़ो ऊभो ही रे कोनी। और जय हूँ कई फायदा। अरे। सत्संग में जान बड़े प्रेम हूँ जय परी बोलो। हाँ। तो आप जणो ऊंट रो जमारो टल जावे। नहीं तो घरे धणी ऊंट परा बणाया तो पछे घरो धणी मुहरी झाल तोणे करे जय। अरे। जय, पछे ऊंट तो अरड़ाटा करे। पर जय थोड़ी बोलीजे। बोलीजे कोनी। ऊंट रो जमारो बळी पछे जय को बोलीजे। अरे। जणो ऊंट अरड़ाटा करे। इण वास्ते जय हूँ कई फायदा। आप तो है सत्संग में बिराजियोड़ा हो, पाप करो कोनी। अरे। पण पाप अणजाण में चढ़े। चढ़ जावे। हालो नी बो नी। हाँ। पगों नीचे कीड़ी आवे। अरे। कीड़ियों ने कोई टाल टाल थोड़ी बो। वहीजे कोनी। कीड़ी तो पग नीचे आई जणो मारी। मारी। अन एड़ो तुच्छ मात्र अनजान में पाप सड़ जावे। अरे। अन जागण में जान बड़े प्रेम हूँ जय परी बोलो। हाँ। तो वो पाप झड़ जावे। अन झड़न जावे कठे? बीजो कठे को जावे, पहाड़ नी जय बोले, उन्ने में बड़ जावे हर ढप दण। इण वास्ते जोरदार जय करो एक बार। बोल श्री आशापुरी मात की, बोल श्री ब्राह्मणी मात की, श्री नागाजी महाराज की, वीर तेजाजी महाराज की, वीर बिग्गाजी महाराज की, बोलो खेम सिद्ध महाराज की, सत्य सनातन धर्म की जय हो। जय हो। महात्मा लिखे, मूल कमल दस्या री सौकी गणपत आसन धरिया। अरे। अरे आसन पुर इड़क होई बैठा ध्यान धणी रा धरिया। धरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। आदिकाल हूँ नमण पद मोटो है। अरे। पण नमणो किने? खमा। शरीर है, पांच तत्वों बणियोड़ो। अरे। इण शरीर रो है मूल है नी, वो है माथो। अरे। काई? वो माथो है। मेन स्विच है। मेन आए जो कि आइटम माथो है, माथे ने दे दो, मोटरसाइकिल चलावे ने उन्हें हेलमेट पहननो अनिवार्य। अरे। शरीर रो मूल है वो माथो ही है। माथो है। अने इणमें थे जणो छोटी छोटी नाड़ियों आप आंखों देख नी सको। अरे। अने एक एता नोम री नाड़ी है तो अटी अटी हो जावे तो आदमी रो मगज फेल हो जावे। हाँ, बांकड़ी चूक जावे। इतनी छोटी इणमें नाड़ियों है। अरे। और ओ माथो शरीर रो मूल है, ओ हर जगह तक नी नमावणो। अरे। कोई कोपड़े सा और हंसा जीसा नी करना। हाँ। ओ माथो तो मूल है, ओ तो माँ बाप रे धके नमावणो। नमावणो, गुरुजन रे धके नमावणो। कई बड़ा बुजुर्ग वे उओं रे धके नमावणो। नमावणो। कई पहली नमण है मात पिता ने उतपत पालण करिया। अरे। पहली नमण है मात पिता ने उतपत पालण करिया। अरे। और जुग जुग नमूं इण धरती माता ने जिण पर पगला धरिया। धरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। अरे। अरे आज जुगाद है नमण पद मोटो संग संतों री करिया। करिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। क्योंकि नमस्कार है संसार में। अरे। कोई भगवान है। हाँ। तो माँ और बाप है। अब जितना भी भक्त बिराजियोड़ा हो। अरे। माँ बाप हूँ बड़ मोटो कोई संसार में भगवान है कोनी। इण वास्ते महात्मा लिख्यो है कि नमो नमो गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। अरे। इको कम कर। जूम। नमो नमो गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। अरे। अरे घणो नमो इण सत री संगत में जिण में जाय सुधरिया। सुधरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। पछे गुरु महाराज ने वार वार नमस्कार है। अरे। और मिनख रो जन्म है ने इण धरती माथे दो बार विया करे। हाँ। एक बार तो जन्म वे माँ रे ओदरों। अरे। माँ री ओदरों अपणो जन्म होयो। अरे। और दूजो जन्म वे। हाँ। वो जन्म काण? गुरु महाराज रे चरण में जाओ। अरे। गुरु महाराज रे उपदेश लो। हाँ। गुरु महाराज रे उपदेश ले तो ही मिनख रो दूसरो जन्म वे। जन्म वे। इण वास्ते लिख्यो नमो नमो गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। अरे। और महापुरुष लिख्यो भी है। हाँ। कि गुरु बिना माळा फेरता, गुरु बिना देता दान। दान। हैं, गुरु बिना माळा फेरता, गुरु बिना देता दान। अरे। अरे दान नहीं है काम का, तुम वासो वेद पुराण। कई राम कृष्ण से कौन बड़े? अरे। अरे, इण धरती रे माथे भगवान अवतार लियो नी। हाँ। अठे धरती माथे मृत्युलोक में भगवान आया, अवतार लियो, उन्होंने गुरु करनी जरूरत पड़ी। पड़ी है। कई राम कृष्ण से कौन बड़े, वे भी गुरु कीन। कीन। अरे भाई, तीन लोक रा वे धणी, पण गुरु आगे अधीन। अधीन। इण वास्ते महात्मा लिख्यो है। अरे। कि नमो नमो गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। करिया। अरे घणो नमो सत री संगत में जिण में जाय सुधरिया। आ सत्संग है। अरे। जितरा भक्तमाल संत हुआ, हाँ। वे सब इण सत्संग उतरिया। अरे। आप किने ही ले लो, दादू दयाल जी महाराज है, गुरु गोरक्षनाथ जी महाराज है, गोपीचंद राजा है, राजा भरतरी है। अरे। और है रामानंद जी महाराज है, अनेकों अनेक संत हुआ। हाँ। डूंगरपुरी जी महाराज है, कबीर साहिब महाराज है। अरे। मीराबाई है। हाँ। फूलों जाटणी है। अरे। कर्मों जाटणी है, जितना भी ये भक्त हुआ, वो सब सत्संग उतरिया। तरिया है। और लिख्यो भी है, सत्संग में इतनी ताकत है। अरे। जीवन बदल दे सत्संग। हाँ। आ सत्संग रे में ताकत है। जिण टाइम वाल्मीकि स्वामी डाकू हा। अरे। रोज मिनखों ने मारता ने धन लूटन लावता। अरे। एक दिन देवऋषि नारद भगवान आया मृत्युलोक में। हाँ। अन वाल्मीकि डाकू धोळे फरियो। अरे। महाराज कह्यो रे, आ झोळी झंडा है, मैं थने दे दूं, क्यों धोळे फरे? हाँ, हाँ, वीज। के महाराज कह्यो रे, मने के वो है डाकू के वाल्मीकि। अरे। के महाराज, हूँ कोई होमी बामण कोन। जको। होमी हाथ कोन जको दे दूं यूं। अरे। यूं दियोड़ो कोलूं। लऊं कोनी। हूँ तो खत्म करन पछे लेऊं। धन लेऊं। उण टाइम महाराज देवऋषि भगवान नारद के रे, पछे मिनखों ने मारे जणो पाप को चढ़े? अरे। देखो कि वो पाप धन ले जान करे कऊं? के टाबरों रो पालन पोषण करूं। हाँ, घर चलाऊं। तो घर चलावे पण इतरो धन ले जान टाबरों ने पालन पोषण करे, वे टाबर ही पाप में भागीदार है, तू एकलो ही है। अरे। तो आ बात तो मैं पूछी कोनी। हाँ। तो जा घरे पूछ ना। अरे। वाल्मीकि डाकू के महाराज हाथ में आयोड़ा थाने छोड़न कीकर जाऊं? हाँ, ये तो भोळो कोनी। उण टाइम भगवान के, देवऋषि नारद भगवान के, तू मने इने बड़ले रे बांध दे। अरे। पछे घरे जा। हाँ। भगवान उणने ज्ञान करावणे वास्ते खुद रोंडी हूँ बांध दिया। अरे। अन गयो घरे जान के हूँ मिनखों ने मार मार इतरो धन लाऊं, थारो पालन पोषण कराऊं। अरे। उणमें पाप में थे ही भागीदार भेळा हो, हूँ एकलो ही हूँ। अरे। घर रा परिवार वाळा के भाई रे खाडो खोदी जको पड़ी। पड़ी, क्योंकि पीपा पाप नहीं कीजिए, अळगो रीझे आप। आप। हैं, पीपा पाप नहीं कीजिए, अळगो रीझे आप। अरे। अरे करणी आपो आपरी न कुण बेटो न कुण बाप। जेड़ो कर्म करो वो खुद ने भुगतणो, आपरे अवेज में कोई नहीं भुगते। अरे। पाछा आया, देवऋषि नारद भगवान रे पगे पड़िया। अरे। के बापजी घर रा तो के खाडो खोदी जको पड़ी। तो हमें के हमें बापजी वो घर बार त्याग दूं, महाराज री चाल पकड़ दी। अरे। और भक्त माळला प्रवीण संत हुआ वाल्मीकि डाकू। अरे। और एड़ा वाल्मीकि डाकू हुआ जेके मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम जी रो इण धरती माथे जन्म होणो होतो, उणूं 60,000 वर्ष पूर्व। अरे। आप वाल्मीकि रामायण लिखी संस्कृत में। अरे। और वाल्मीकि जी महाराज के सत्संग बड़ी संसार में बड़ भागी नर पाया। पाया। और सत्संग में सुधरे वाल्मीकि, जग की प्रीत लगी सब फीकी। फीकी। और रामायण रस दीनी नीकी, सो शास्त्र विस्तार में निर्भय होई हरि गुण गाया। अरे। अरे आ सत्संग बड़ी संसार में कोई बड़ भागी नरी पाया। पाया। और एड़ा वाल्मीकि संत है, इण भक्तमाला संत हुआ। अरे। तो सत्संग में वा ताकत है। हाँ। और गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिख्यो भी है। अरे। कि घड़ी में आधी घड़ी न आधी में पुनियाद। अरे। और तुलसी संगत संत री भाई रे कटे करोड़ अपराध। अपराध। आठ पौर। अरे। उणमें 64 घड़ी है। हाँ। और 64 घड़ी में गोस्वामी तुलसीदास जी के तू एक घड़ी राम जी री सत्संग कर ले। अरे। एक घड़ी में मिनट वे किता? 24। 24। और इतरो टाइम नहीं मिले तो उणरा आधा कर। अरे। 24 रा आधा। 12। 12 मिनट। और 12 मिनट ही टाइम नहीं, थारे कने भागम दौड़ री जिंदगी है। अरे। अन अतरो टाइम नहीं मिले। हाँ। तो उणरा ही आधा कर ले। 12 रा आधा। 6। 6 मिनट। और 6 मिनट ही थारे कने टाइम नहीं। अरे। तो है लिख्यो सुखदेव मुनि। हाँ। कि आंख झपकती रे ऑटोमेटिक। अरे पलक। एक पलक झपके इतरी सत्संग कर ले जे थारी भवसागर हूँ बेड़ी पार है। अब आप ही विचार कर लो सत्संग में कितो ताकत है। हाँ। कि तपस्या वर्ष हजार की सत्संग की पल एक। एक। अरे तोई बराबर नहीं तुले भाई सुखदे किया विवेक। विवेक। सत्संग की आधी घड़ी है पछे माळा वर्ष 50। 50। अरे इंद्र थारी एक घड़ी पछे अरट 12 ही मास। अब आप देख लो भगवान इंद्र री कृपा वे। अरे। तो छेड़ हो हो कोई के पौ 12 कर दे। हाँ। अन थ्री फेस रो कनेक्शन लियोड़ो वे लाइट रो। अरे। अन बेरे माथे है मशीन नोकीड़ी वे, थे कितरो ही पाणी है बारे पाताळों लाई। अरे। तो एक खेत, दो खेत, तीन खेत, इणु बत्तो भिगो नहीं सके। हाँ। पण भगवान इंद्र री कृपा वे तो हो हो कोई पौ 12 कर दे। कर दे। क्योंकि सत्संग की आधी घड़ी माळा वर्ष 50। 50। अरे इंद्र थारी एक घड़ी पछे अरट 12 ही मास। वा ताकत है सत्संग में। अरे। आज हमें देवी रे दरबार में वो है नी जागण। हाँ। यो जागण हो न भाई रे कोई एवड़ सारतो। अरे। बाड़े हूतो। हाँ। कान में पड़ी आवाज। अरे। इणे के रे बाबा के संगत में जाणे एक पांवडो एक यज्ञ रे बराबर वे। अरे। तो आप ही आज जागण में हालो परा। अन पुराणे जमाने में ते जणो लोग अनपढ़ घणा होता। अरे। जणो आप जणो डोरो लियो हाथ में। अरे। आज देखो टाबरों ने परणावे जणो बूढ़िया भेळा वे नाळेर रो गोंठो देण गया। हाँ। गोंठो क्यों दे? याद होरो रेवे। याद को रहती तिथ तारीख जणो वे गोंठो देता। अरे। और डोरो हाथ में लियो, एक पांवडो धरे ने एक गोंठ लगा दे। अरे। यूं करते करते जागण में गयो तेड़े 99 पांवडा हुआ। अरे। 99 गोंठो लगा दी, डोरो गा दियो जेब में। जेब में। और सत्संग में बैठो, बड़े प्रेम हूँ कानों श्रवण करी। करी। और मन हूँ बात ने मोनी। मोनी। बुद्धि हूँ निध्यासन कियो। अरे। और जागण पूरो होयो तो आपरे एवड़ लारे जातो रियो। देव योग हूँ नगरी में राजा ने कुष्ठ रोग हो गयो। अरे। राजा हो गया कोढ़िया। अरे। राजा हेणे हमजने कोई धोळे मिनखों ने बूढ़ियों ने पूछे, मारे कलंक कीकर झड़े? झड़े। बूढ़िया मिनखों कह्यो, राजा साहब, किणी यज्ञ कीड़ो वे। हाँ। थोरे नोम माथे एक यज्ञ रो फळ कोई कृष्णार्पण परो करे, हाँ, तो ओ कलंक झड़ जावे। तो राजा साहब उठे क्या नी कमी, राजा दिशा दिशा में आदमी भेज दिया। अरे। के किणी यज्ञ कीड़ो वे तो पकड़ने लावो। राजा रा आदमी दौड़े पूछे, जान पूछे, आओ गोप जी फौजी साहब, थोरे यज्ञ कीड़ो? अरे। गोप जी के भाई, मैं तो नाम ही थारे कने हुणियो। हाँ। अरे पूछियो कृष्णा जी, थोरे यज्ञ कीड़ो? अरे। कृष्णा जी के भाई ना, मारे तो यज्ञ कीड़ो है कोनी। तो किने यज्ञ कीड़ो? पूछियो मारसा, आओ थारे यज्ञ कीड़ो? अरे। मारसा के भाई, मारे तो यज्ञ कीड़ो कोनी। मारे जेड़े ने पूछियो, महाराज, थारे यज्ञ कीड़ो? अरे। मारे जेड़े के जागणो ही मिनखों रे दीनी, गिरिया जी जागणी को दे रहे। अरे। यज्ञ तो बड़ी बात है। हाँ। राजा रा आदमी मुंडो उतारनो होया रवाने। अरे। जड़े एवड़ रो ग्वाळो एवड़ में ऊभो पूछ्यो, रे भाई, राजा रा आदमी नी मोळा कीकर हो रे? हाँ। के मोळा कहूँ वे रे, किनी यज्ञ कीड़ो वे तो आदमी जो। जोवा हो। एवड़ रे ग्वाळे कह्यो, बंदे रे 99 कीड़ा। अरे। इने के एक रा ई जोंदा पड़ता न ओ के मारे 99 यज्ञ कीड़ा। अरे। जान राजा साहब ने कह्यो कि बीजो तो कोई मिलियो कोनी। हाँ। अपने गांव में एवड़ सारे। अरे। वो के मारे 99 यज्ञ कीड़ा। कीड़ा है। राजा के रे वणी लाओ। हाँ। राजा रा आदमी गया, उने एवड़ रे ग्वाळे ने के ले थने रावळे आवणो कोई। अरे। हमें वो बोटों वाळो राज है, ज्यों पहला बोटों वाळो राज को हो कोनी। राजाशाही राज। अरे। नाम लेता ने ते धूज नी छूटती। हाँ, गवार रा तेल पड़ता। उने कह्यो सा हालूं परो। हाँ। पण बापजी, मारे एवड़ री निगे कुण राख? अरे। राजा रा आदमी कह रे, एवड़ 2 दिन म्हे परो निगे राखों। अरे। हमें राजा रा आदमी एवड़ सारे। खमा। पण गरज मीठी घणी वे। अरे। दुनिया में गरज इतरी मीठी है। हाँ। जेठ वैशाख रो महीनो वे। अरे। उनाळो वे। हाँ। साडे आली सा को मिले नी। अरे। अन घरे कोई भोपे जी ने धूपियो करने बुलाओ ने। हाँ। जणो थे जणो कोसी रा ताळा दूध हूँ भर भर भोपे जी हारू हाजिर करना पड़े। अरे। गरज इतरी मीठी, गरज बड़ी बावळी जोंगर मोंदा पूत। पूत। अरे सावण पावे सासड़ी वे जेठों पावे दूध। दूध। अरे मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा। अरे। अरे बिन मतलब मनवार रावण पावे राजिया। अरे गरज से अर्जुन हिंजर भयो, गरज से गोविंद धेनु सराई। अरे। अरे गरज से द्रौपदी दासी भई, गरज से भीम रसोई पकाई। खमा। अरे गरज इन संसार में बड़ी, गरज बिना कोई आवे न जाई। जाई। अरे कवि गंग कहे सुन सा अकबर, गरज से घर गुलाम रह जाई। रह जाई। गरज दुनिया में इतनी मीठी। हाँ। इन धरती रे माथे राजा अर्जुन हुआ। अरे। जेड़ो आज दिन तक इन धरती माथे कोई होयो नहीं। अरे। वने 1 वर्ष रो अज्ञातवास काटनो हो। अरे। जणो राजा विराट उठे हंजड़ो बण रहणो पड़ियो। हाँ। हमें आप देख लो गरज कितनी मीठी। अरे। भीम पांडु जैड़ा बलवान जोधा। हाँ। जको ने 1 वर्ष रो अज्ञातवास काटने वास्ते राजा विराट उठे रसोई रो काम करनो पड़ियो। करनो पड़ियो। गरज इतरी मीठी। अरे। राजा रा आदमी के एवड़ म्हे सारों, थू जा रावळे। रावळे। वो गयो रावळे। हाँ। राज कचेड़ी रे मों बड़ियो। अरे। मिनखों री भीड़ लागोड़ी। हाँ। राजा री नजर पड़ी। अरे। राजा कह रे थारे यज्ञ कीड़ो? अरे। वो के बापजी एक कोनी ने मारे 99 यज्ञ कीड़ा। कीड़ा है। 99 रो नाम लियो ने राजा ही आपरे आसन माथे बैठा हुआ। हाँ। उने धके जान जोड़िया हाथ। अरे। भाई 99 यज्ञ कीड़ो जणो तो मोटो आदमी। बड़ो आदमी है। कह रे 99 यज्ञ कीड़ा बेटी रा बाप, मारे नाम माथे एक यज्ञ रो फळ थू कृष्णार्पण करे परो। कर दे। एवड़ रो ग्वाळो थोड़ी देर तो उठे ऊभो रियो। अरे। राज कचेड़ी में। हाँ। ऊभे ऊभे है दुर्गा जी विचार कियो। अरे। के रे जाऊं जठी कथा, कीर्तन, जागरण, सत्संग जाऊं नी। अरे। जाऊं जठी बाबा आ ईज बातों करे के जागरण में जाणे एक पौंडो एक यज्ञ रे। बराबर वे। बराबर वे। आ बात दुर्गा जी हाची है, कूड़ी है? अरे। का बाबा दुनिया ने कूड़ा ही डट्टा दे। हाँ। आज आयोड़ो मौको तुम्हार। करो परो। ब्राह्मण ने बुला। अरे। हाथ में जळ भर। खमा। अन राजा ने के सा एक यज्ञ रो फळ थोरे नाम माथे कृष्णार्पण कर देऊं। हमें हाथ में जळ भरन ब्राह्मण ने बुला परो नहीं, थे जणो जो ये संकल्प भरे है। अरे। हरि ओम तत्सत कहतो वे तो राजा रो शरीर कंचन वे। अरे। राजा एवड़ रे ग्वाळे धके बड़े हाथ जोड़िया। खमा। के बेटे रा बाप, 99 यज्ञ रो फळ हो। अरे। एक थे कृष्णार्पण कर दियो। हाँ। लारे किता रे? 98। 98। राजा के अजे थारे कने यज्ञ रा फळ घणा ही है। अरे। एवड़ आगे थने पाछो अठे रावळे आवणो टाइम मळे कोनी। अन आज सतो आयोड़ो। अरे। एक दो यज्ञ रो फळ भले तू कृष्णार्पण कर दे। कर दे। एवड़ रो ग्वाळो के राजा साहब, ये फोकट में को मिले नहीं, ओई तुम्हार करनो हो जणो एक कियो। कियो है। तो दृष्टांत रो केवण नो तात्पर्य, सत्संग में जाओ, एक एक पाउंडो, एक एक यज्ञ रे बराबर वे है। और आ बात लिखी भी है कि संत मिलन को सालिए तज माया अभिमान, मान। और ज्यों ज्यों चरण सामे धरे त्यों त्यों यज्ञ रे समान। जणो महात्मा लिखमीदास जी के नमो नमो अन्न देव ने जिनसे ओदर भरिया। अरे। हमें आप देख लो, दुनिया में रिपिया घणी मिनखों कने। हाँ। कोई लखपति, करोड़पति, अरबपति, खरबपति, नीलपति, शंखपति, माया रा घरां धणी। हाँ। हिंदुस्तान में बड़ा बड़ा सेठ है, रतन टाटा जैड़ा, मुकेश अंबानी जैड़ा, अडानी जैड़ा। अरे। जकों रे कने कोई रिपियों री तो कमी है कोनी। पण वे रोज है दुर्गा जी रिपिया थोड़ी खावे। खाईजे कोनी। रिपिया को खावे? हाँ। पेट री जठार अग्नि है। अरे। वा अन्न रे सिवाय कदी शांत वे कोनी। अन अपणे बूढ़ियों री कहवत है। अरे। कि काया पोखीजे केणूं? अन्नूं। अन्नूं। नमो नमो अन्न देव ने जिनसे ओदर भरिया। भरिया। अरे घणो नमो सही भोण ने चउदिस उजवाळा करिया। करिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। अरे नमो नमो ज्योति स्वरूपी ने होई इंद्र ओलरिया। अरे। अरे झिलमिल झिलमिल मेहुड़ा बरसे, नमण है जठे जळ भरिया। ओ तो आपणी सेतो है, जठने ढळोत होई। हाँ। उठने पोणी जाई। जाई। के भरिया ज्योंने भरम कोनी व्यापे, खाली सो खड़बड़िया। खड़बड़िया। अरे भेळा होई भरम परो व्यापे, न्यारा न्यारा विसड़िया। अरे। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। अपणे मारवाड़ी कहवत है। अरे। भरियोड़ो कदी झिलके कोनी। आधो वे तो झिलके। हाँ। जेके रे मों मिनखापणे रा लखण है। अरे। उणने थे बेता दो हळका आखर कह दे। हाँ। तो ही वो माफ कर दे, क्षमा कर दे। अरे। क्योंकि लिख्यो भी है, खमिया तो बड़े को भली, ओछे को उत्पात। उत्पात। हैं, खमिया तो बड़े को भली, ओछे को उत्पात। अरे। और क्या विष्णु का घट गया जब भृगु मारी लात। भृगु ऋषि देवताओं री परीक्षा लेतो लेतो विष्णु भगवान खने गया। अरे। अन जोर हूँ लात बाई भगवान विष्णु रे। हाँ। विष्णु भगवान भृगु ऋषि महाराज ने कहे। अरे। कि महाराज थारे पग झाटकिया, थारा पग है नी बड़ा कोमल है। हाँ, कंवळा है। कंवळा है। हाँ। अने मारे शरीर रा हाडका करड़ा घणा है। करड़ा घणा, मारे हाडकों री थारे पगों रे लागी तो कोनी? अरे। खमिया उणने के, खमिया तो बड़े को भली, ओछे को उत्पात। अरे। अरे क्या विष्णु का घट गया जब भृगु मारी लात। लात। जणो के है, भरिया ज्योंने भरम कोनी व्यापे, खाली सो खड़बड़िया। अरे। अरे भेळा होई भरम परो व्यापे, न्यारा न्यारा विसड़िया। अरे। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। कई बिना पाळ भवसागर भरिया, घणा डूबा न थोड़ा तरिया। समुद्र है कयो मृत्युलोक। अरे। बिना पाणी रो। हाँ। इणे मों आ सत्संग एक नाव है। अरे। और अगर तिरणो है, हाँ। तो इण सत्संग रूपी नाव में बैठ जको थारी भवसागर ऊं बेड़ी पार वे जाई। पार वे जाई। केवे महात्मा लिखे है। अरे। कि बिना पाळ भवसागर भरिया, घणा डूबा थोड़ा तिरिया। अरे। अरे गुरु खिमजी माली लिखमोजी बोले गुरु वसन से उबरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। अरे। आज जुगाद नमण पद मोटो, संग संतों री करिया। अरे। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। अरे नमण पद तो आदि काल ऊं मोटो। अरे। आजकल ऊं नी, नमणता तो हद ही मोटी है। अरे। नी तो कहे नी कि हाथी बूओ जावतो। खमा। जिणने के गजराज। गजराज। गजराज किणने के? घणे हाथियों रो बळ वे। घणे हाथियों रो बळ वे, उणने के गजराज। अरे। और उमर हूँ वो ज्यादा जीवे जिणो माथे रे मों मोती पाके। अरे। जणो माताओं बहनों गीत गाया करे, बधावणा गावे। हाँ। जणो के गज मोतियों लेऊं बधाए। बधाए। एड़ो हाथी उमर हूँ ज्यादा जीवे जणो मस्तक में मोती पाके। अरे। और है कालो नाग है, वो उमर हूँ ज्यादा जीवे जणो गळे रे मण पाके। हाँ। और महात्मा लिखे है, हिरण। एक कालियार मृग वे। अरे। एक नाली रो मृग वे। हाँ। अन वो उमर हूँ ज्यादा जीवे जणो नाभि में कस्तूरी पाके। पाके। एड़ो हाथी बूओ जावे। अरे। लारे छोटा छोटा हाथी रवाने होया। अरे। धके कोई ऊंदरो। हाँ। ऊंदरे देखी रे दिन रो काली पीली केड़ी कोंठलो उपड़ी। उपड़ी है। ऊंदरो हाथी रे धके जान हाथ जोड़ी। अरे। हाथी के कुण हो थे? हाँ। के थे कुण हो? अरे। के हूँ तो हूँ गजराज हाथी। हाथी। तो के हूँ ही थोर जेड़ो जेड़ो हूँ। हाँ। तो के मोड़ी हाव छोटो ही दीहे, यूं कीकर? हाँ। के हूँ ही, मारो ही शरीर थोर ज्यों ज्यों होतो। अरे। पण दो तीन नेकाळा निकलिया न भले कोरोना वालो ताव आयो तो शरीर यूं हळको पड़ गयो। हळको पड़ गयो। तो के धके मारे मकान बणियोड़ा। अरे। थारी हूंड अठने नी अठने परी फोरो तो मारे मकान बसे परा। बसे परा। हाथी देख रे बापड़ो छोटो है, परो कहे तो अठने हालो क्यों, अठने क्यों जाओ? अरे। हाथी मोड़ खादो। खादो। लारे लारे छोटा छोटा हाथी रवाने होया। अरे। अने ऊंदरो बाईपास दौड़ियो। आडोळ। जान भळे हाथ जोड़ियो। अरे। हाथी कहे, हमें भळे कहूँ काम है? हाँ। के थे हो मोटा। अरे। अन हूँ हूँ छोटो। थे छोटे रो कहणो कियो जो आज जो राखड़ी बांधूं। अरे। थन धर्म भाई बणाऊं। बणाऊं। तो के बांध दे रा डोरो। अरे। डोरो हाथी रे बांध ऊंदरे कयो, कदी अबकी परी पड़े। हाँ। कदी थोरे कोम परो पड़े। अरे। तो थोरे नैनकी बाई ने याद करजो। नहीं तो मारे व्हाट्सएप नंबर लो रा। अरे, मैसेज कर दीजो। हाथी देख रे, एणो कहूँ कोम पड़े। अरे। पण एड़ो कदी विचार नहीं करणो। हाथी ने पकड़नो वे तो मोटो खाडो खोदे। अरे। पछे माथे लकड़ी बिछावे। हाँ। उने माथे रेत बिछावे। अरे। उने माथे कागज री हथणी। हथणी खड़ी करे। हाथी ते जो इश्क में आंधो होयोड़ो ने पड़ गयो खाडे रे मायने। बीजा हाथी तो गया परा। अरे। हथणी उठे ऊभी झर झर, आंख्यों में आंसू पड़े। अरे। हाथी के ये रोवे कीकर? कीकर? हथणी के रोवे कहूँ, पछे मन ठा पड़ गयो, हमें बिलिया रेवणो जोग है कोनी। अनो बोरियो खूंटी में टांगणो पड़े। अरे। मन ठा पड़ गयो। क्योंकि हाथी हूँ हाथी बारे आवे कोनी। निकले कोनी। हाथी कयो, टेंशन मती कर, लारले गांव में एक मारो धर्म भाई रे। अरे। उणने बुला ना। हाँ। हथणी के थारो धर्म भाई कदी आपणे घरे आयो कोनी, हूँ थारे धर्म भाई ने ओळखूं कोनी। ओळखण नो काम ही कोनी, थे उठे जाई, जणो आपे थारे कने परो आई। हथणी गी ऊंदरों रे बिल माथे, ऊंदरो दौड़न आयो, आओ भाभी सा, आओ भोजाई सा, यूं मोड़ा कीकर? कीकर हो? के मोड़ा कहूं वे रे, थारे भाई पड़ गया खाडे में। खाडे में। तो के इणो टेंशन लो ही मती, हूँ हमार आऊं। हाथों हाथ। हाथों हाथ को आऊं। तो? दिन रात कुतिया न मिनिया न ग्राहक घणा है, बैठा ही मोने बखले। झपट ले। अंधारो पड़ते ही मारी फौज लेन आऊं। हाँ। अंधारो पड़ते ही ऊंदरो आपरी समाज, आपरो परिवार लेन गयो। अरे। हाथी ने कयो, हमें होश करजो मती, थारो नैनकियो भाई आयो रो। अरे, नो टेंशन। अन मैं आ रेत नोखणी हरू करो इण खाडे में। अरे। एक बात रो ध्यान राखजो। हाँ। रेत मोय आवे ने। अरे। जणो थे मो फिरता रेजो। अरे। हागी जगह ऊबा रहीजो मती। नी तो आरसीसी वाला थंबा हो जाओ, पछे मोरू तोणी को निकलो। अरे। घणा कहूं नी करे। हाँ। अपणे बूढ़ियों री कहवत है, घणा तो माटी रा भूंडा वे। अरे। 1 घंटे हूँ खाडो भर दियो। हाथी फिरतो फिरतो बारे आयो। अरे। जाने दुर्गा जी हाथी है, पगे पड़ियो ऊंदरे धके। अरे। जणो कवि बड़ी सुंदर लेखनी लिखी है। हाँ। कि निमणी में गुण अनेक है, नमीज गज री बैल। बैल। ऐ नमणी में गुण अनेक है, नमीज गज री बैल। अरे। अरे नमण करी गजराज री, जकों री मूसे कर दी अबे। अबे तो निमणता में तो फायदो। अरे। जणो के आज जुगाद निमण पद मोटो, संग संतों री करिया। करिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। एक बार बड़े भाव जयकारो, बोल श्री जगदम्बे मात की, बोलो अपने अपने मात पिता गुरुदेव की। माँ जगदम्बा री स्तुति। जगदम्बा जग जोगणी, जगदम्बा जग जोगणी, मैं जपूं तुम्हारो जाप। अखंड माँ दिवला जले, तू प्रगटो आपो आप। शक्ति तू सामर्थ बड़ी, शक्ति तू सामर्थ बड़ी, और अजब निरालो वेश। थारे आगे झुक गया माँ ब्रह्मा विष्णु महेश, थारे आगे झुक गया माँ ब्रह्मा विष्णु महेश। जय माता ज्वालामुखी, जय माता ज्वालामुखी, जय जय जगत करी। वर दे अपने भक्त को माँ तुमसे काज सरी। वर दे अपने भगत कोई, माँ तुमसे काज सरी। नमो नमो मातेश्वरी।